गसाइगावआव महकुमा पुलिसनि बानजायनायाव उदांस्रि सानखौ लोब्बा लानानै गेदेर बाइक रेली। उदांस्रि सान गेजेराव साननैल'सै। बयबो होंगो दोंगो थाम थिम जानायजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव फुड रेली, बाइक रेली आरो रड श' खालामनायखौ नुनो मोन्दों। दिनै गसाइगावआव गसाइगाव महकुमा पुलिसनि बानजायनायाव उदांस्रि सानजों लोब्बा लानानै गेदेर बाइक रेली खालामनाय जायो। हेलमेट गाननायनि सांग्रांथि खालामनायजों लोगोसे उदांस्रि साननि आबहावाखौ रायजोनि गेजेराव लाबोनो थाखाय 27 नं राजा लामायाव गुरुफेलानिफ्राय सोनाब बेंगलनि सिमा श्रीरामपुरसिम खालामनाय जायो बाइक रेली। हाबाफारियाव गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार डेका, सिमलटापु आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार राय आरो साबकाटा आउटपस्टनि बिबानगिरि शिव प्रसाद कलिता आरो गोबां पुलिसफोर लोगोसे हमगार्डफोर बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। আমি বাইক ৰেলী কৰিব গৈছোঁ আমাৰ হাৰঘৰ তিৰংগাৰ কাৰণে আৰু সেইটো কাৰণে এতিয়া আমি গোসাইগাঁও সাব ডিভিজন উত্তৰজা পুলিচৰ পৰা ওলাইছোঁ। ইয়াৰ পৰা গুৰুফেলালৈ যাম আৰু গুৰুফেলাৰ পৰা শ্ৰীৰামপুৰৰ ৰিটাৰ্ণ হ'ম। আমাৰ মানে অবজেক্টিভটো হ'ল যে ইণ্ডিপেণ্ডেন্স ডে আহিছে, লগতে যাতে চবে ট্ৰাফিকৰ নিয়মবোৰ মানি চলে। তো সেইটো কাৰণে আমি সকলোৱে হেলমেট লৈ ওলাইছোঁ, হেলমেট পিন্ধি ওলাইছোঁ আৰু আমাৰ বেনাৰো আছে এনেকৈ যে ছে ইয়েছ টু হেলমেট। তো সেই উপলক্ষে আজি আমি বাইক ৰেলী কৰিম। সকলোৱে ভালকৈ চেলিব্ৰেট কৰে স্বাধীনতা দিৱসটো আৰু আমি আছোঁ, আমি পেট্ৰলিং কৰি আছোঁ সদায়, যাতে চব নিৰাপদ থাকে থাকে।